ए तुम्हें कौन कहूछ राजकुमारी तुम मुंड बोले खराब हो गलानी बुझिला ना मो मुंड कहीं खराब हम आउ सत कहूची ए जुबक अरे कौन है तुमको हाँ मते सुन मो तुमको आउ तापरे भला पाउची हेले राजकुमारी मो तुमको ठीक के भी भल पाइले बुझिला तुम एठो चली जाऊ ना कहीं की हेले कहीं की भल पाउन मो काना एते खराब कहीं की भल पाइबिनी कहीं की ना तुम्हें मोर किए कि जे मु तुमको भल पाइबी कहिला ए मां कौन कहूच तुम्हें तो तुम परिचय दे सारिछ तो मो मध्य हम परिचय दे सारिछ हां आ पुणी कहूच तुम्हें किए की आउ कौन कहबी तमन तुम्हें सेमिति बुझी बनी हैला तुमको बुझेबा को पड़िबो कौन मते बुझेबो हां हां अच्छा ए मना कथा हृदय ए मना कथा हृदय सरकारी देख बधाना विरक्त है उच्चमा काहे की है बिनीमा तुमको कौन प्रेम करीबी हाँ हाँ अच्छा मते तुम्हें प्रेम करीबा ए तुम्हें भोज जा अपना भोज ताना तबाना नकर करीबी पूरा तबाना नकर करीबी पूरा भोज ताना तुम माना तुम्हें मना भाग्य काहे की मामू जार पूर्व भाग्य थाए ठीक केमिति झ मिली बुझलु तू तेमिति राजपुत्र सजने राजकन्या हां तू तो कोन भलो पाई परबुनी अच्छा से झपिले के कहूची मु तुमको भलो पाउची मु तुमको पति रूप रे ग्रहण करबा को चाहूची हैं तू काहे तू पुपले के जेमिति चुप रहितु हैं देखो देखो तो मणि संपनिया देखो देखो तो वीर पुरुष को देखो देखो ए राजपुत्र को देखो देखो भाई मणि संपनिया को ए देख म हां मौसा जा कहउछंती सतरे मौसा तुम्हें भारी भल लोकटा म अरे सतरे तुम्हें
अजय को केते भल पाउछ केते भल पाउछि हां तांकु ना हां ए मो जीवन हां ए चौवन हां ए मन प्राण देकी अधिक भल पाउछि अरे मो बिजुली किना एतिक भल पाउछि सते अरे मामू तुमर भी मुंडा खराब हो गलानी बुझिला ना अरे कहली परा मो मुंडा पूरा पूरा बिजुली खराब हो गलानी अरे मामू तुमे टिके चुप रुहा कौन कहबी प्रेम रे पड़ी जाछि मो ए सुन राजकुमारी हां मो कने कहथली कि कौन मां मो कथा सुनी ना तुमे भारी खुशी हे जीवो अच्छा हां तबे तू मां ताहेले सुना नीरज पर तुला हुआ ना ए नीरज पर तुला हुआ ना बारंबार मते से भी पदे पकाना से भी पदे पकाना बाबा मु परजी मना बाबा मु परजी मना मु तुमको बारंबार मना कला सत्य मध्य तुम्हें मानुना हो कहीं कि तुम्हें जड़े बेभर जानी परी कथबार्ता करछ तुमको टिके लाज लागुनी ए वीर काहे कि तुम मते भल पाउन काहे कि भल पाइबी मो ए मु कोन खराब देखा जाउची अरे ना मु से कथा कहनी काहे कि ना मु तो तुमको चिन्हिनी कि जानिनी मु केमती तुमको प्रेम करबी कहिला तुमको केते थर कहिबी तुम्हें तो तुम परिचय दे सारिछ मो मध्य मो परिचय दे सारिछि आ पुनी कहू चिन्ह हां ए वीर सतरी तुमको प्रथम थर ही भल पाउछि अरे राजकुमारी जानिछ सत वीर तुम्हें जदि मना करि दबा ताहले तुम पई म जीवन देई देबी अरे राजकुमारी कोन कहिला मते भल भाबरे सुबा गलानी सुनी पारिलनी नाम देखो तुम्हें जदि सतरे मना करि दबा हां ताहले तुम पई म जीवन देई देबी मो पाई जीवन दे देबो हां अच्छा जा जीवन दे देबो के मना कला जाऊ ना तुमको मो जीवन देबा कथा सुनी कि बहुत खुशी लागिला ना आउ कोन तुम पाई कांदीबी ए वीर देखो अबुझा हुआ ना मो परिचय तुमको मिलिबे नि हेला अरे तुम परिका झियो मते अनेक मिलिबे बुझिला ताले एटा होची तुम शेष निष्पत्ति तो हां एटा होची मो शेष निष्पत्ति आउ शेष कथा बुझिला तेबे मोर भी शेष निष्पत्ति सुनो कोन तुम्हें जदि सत्तरे मते ग्रहण करिबानी तार तुम पई म जीवन देई देबी अरे
କରୁଛି ଆରେ ଯାଅ ଯାଉଛି ଆରେ ଯାଅ ମ ଯାଉଛି ମ କହିଲି ପରା ଯାଅ ଯାଉଛି ଆଲୋ ଏ ସାକ୍ଷୀ ମାନେ ଆସଲ ଆସ ସେ ଯୁବକକୁ ଯେତେ ବୁଝିଲେ ବି ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ସ୍ୱୀକାର କରୁନାହାନ୍ତି ସାକ୍ଷୀ ଏ ସାକ୍ଷୀ ତୁମେ ମାନେ ତ ଜାଣିଛ ତୁମ 4 ଜଣଙ୍କ ଛଡା ଏ ଦୁନିଆରେ ମୋର ଆଉ କେହି ସାହା ଭରସା ନାହାନ୍ତି ଏ ସାକ୍ଷୀ ତାଙ୍କ ପାଇଁ ମୋ ଜୀବନ ଦେଇଦେବି ଲୋ ସାକ୍ଷୀ ମୋ ସାକ୍ଷୀ ତମେ ଏପରି ପାପ କଥା କୁହ ନା ଲୋ ତାହେଲେ ମୁଁ କଣ କରିବି ଲୋ ସାକ୍ଷୀ ଆରେ ଜିମା ସାକ୍ଷୀ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ଆମେ 3 ଜଣ ମିଶିକି ଭଲ ଭାବରେ ବୁଝେଇ ଦେମୁ ତୁମେ ମାନେ ତାଙ୍କୁ ବୁଝିବ ହାଲୋ ସେ ମାନିଲେ ତ ତୁମ କଥା ହାଲୋ ମୁଁ ତ ତାଙ୍କୁ ବୁଝେଇ ଥକି ଗଲିଣି ଏ ସାକ୍ଷୀ ଜିମା ସତରେ ତୁମେ ମାନେ ତାଙ୍କୁ ବୁଝିବ ହାଲୋ ତେବେ ଚାଲ ସାକ୍ଷୀ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ସେ ଯେମିତି ରାଜି ହେବେ ସେମିତିକା ବୁଝିବ ହେଲା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତମେ ସେଇଠି ରୁହ ହଁ ଲୋ ମୁଁ ସେଇଠି ଅଛି ଭଲ କରି ବୁଝିବ ଲୋ ହାଲୋ ସେଇଠି ଅଛି ଲୋ ମୁଁ ଯାଅ ପରା ଯାଉଛି ଆରେ ଯୁବକ ପୁଣି ତୁମ ମାନଙ୍କୁ କଣ ହେଲା ଆମର କଣ ହବ ଆଉ ଆମ ଯେମାନଙ୍କର କଣ ହେଇଯାଇଛି ତୁମ ଝିଅମାନଙ୍କର ନା ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ବୁଝିଲ ଆମର ଯେମାନଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇନି ତ ତୁମରି ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ମୋ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ଆରେ ମୋ ମୁଣ୍ଡ ପୁରାପୁରି ଠିକ ଅଛି ଏ ଜାଣିଛ କଣ ତୁମକୁ ନା ହଁ ଆମ ଯେମା ପ୍ରେମ କରୁଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ହଁ ହେଲେ ମୁଁ ତୁମ ଝିଅମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରେ ନା ହେଲେ କାହିଁକି ନା ମୁଁ ତ ତାଙ୍କୁ ଚିହ୍ନିନି କି ଜାଣିନି ମୁଁ କେମିତି ତାଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବି କହିଲ କଣ ଚିହ୍ନା ଜଣାରେ ପ୍ରେମ ହୁଏ କଣ କହିଲ କଣ ଚିହ୍ନା ଜଣାରେ ପ୍ରେମ ହୁଏ ଆରେ ନା ମୁଁ ସେ ପ୍ରେମରେ ବେଶୀ କିଛି ଜାଣିନି ବୁଝିଲ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ଏମିତି ସୁନ୍ଦରୀ ମିଳନ୍ତି ମ ଆଚ୍ଛା ହେଲେ କିଏ ଜାଣେ ତା ଭାଗ୍ୟରେ କାଣି ଛୋଟି କେତେ କଣ ନ ଅଛନ୍ତି ସତରେ ନା କଣ ଏ ବୀର ଆରେ କୁହ ଆମ ବାପା ନା ଗୋଟିଏ ଚାଉଳରେ ଗଡା ଆରେ ମୁଁ ବି ଗୋଟେ ଚାଉଳରେ ଗଡା ବୁଝିଲ ରାଜି ଯାଉନ କାହିଁକି ରାଜି ହେବି ମ ରାଜି ହବନି ନା କଣ ମୋ ଭଲ ଦେଖୁନ ଅସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି କିଲୋ ଏ ବୁଢା ଆଉ ପୁଣି ବୁଢା ତତେ ପାଣି ଦେଲି ତ ଭଣଜାଙ୍କୁ ମୁଁ କାନେ ଦେବି ଜାଣିଛୁ ସେ ବି ଗୋଟେ ଚାଉଳ କଣା କିଲୋ ଜାମ ତା ପାଦରା ଶିଶରାଣୀ ଖଟିବେ ବୁଝିଲୁ ଓ ଆମେ 3 ଭଉଣୀ କିଛି କହୁନି ବୋଲି ଯାଇଲା ତା କହୁଛୁ ନାଇଁ ଦିଲ୍ ଦିବାନା ଗो ଆମର ଯେ ମାନନି ଗो କଥା କଣେ ମାନନା ଆମର ଯେ ମାନନି ଗो কথা কণে মাননা আমার যে মাননি হেলা না পাগলি আমার যে মাননি হেলা না পাগলি আতকারি খানে চাকনা আমার যে মাননি গো কথা কণে মাননা আমার যে মাননি গো কথা কণে মাননা भणजा प्रति केते प्रेम नाही हाँ छी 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 छी, छी, छी छी। लज्जा लागुनी मते कोण जाम रस्त भरिचे क्षण मधुर कला भमर भागर मिलिचे नाही कर कर वीर करी निय गलार हार रस्त भरिचे क्षण मधुर कला भमर भागर मिलिचे नाही कर कर वीर करी निय गलार हार आमजे माननी हेला न पागली आमजे माननी हेला न पागली आसी करी पण दाखना
ଆଲୋ ଏ ଫୁଲ ହାଲୋ ନାଇଲୋ ନାଇଁ ମୁଁ ଆଉ ଜମାରୁ ପାରିବିନି ମ ସତେ କିଲୋ ଏ ହାଲୋ ମୁଁ ପୁରା ଥକି ଗଲିଣି ଥକିଗଲ ଏଥର ତମେ ବୁଝେଇକି ଦେଖ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଆରେ ଏଇ ଯୁବକ ଆରେ କୁହ ଦେଖ ତୁମକୁ ଦୟା କରି କହୁଛି ଆମ କଥା ଟିକେ ବୁଝି ଯାଅ ନା ଆରେ ମୁଁ ଭାବି ଚିନ୍ତିକି କହିବି ବୁଝିଲ କଣ ଭାବିବ ଆଉ ନା କଣ ତମ କଥା ମୁଁ ମାନିଯିବି ସତରେ ହଉ ଠିକ ଅଛି ମୁଁ ତୁମ କଥା ନିଶ୍ଚୟ ମାନିବି ହେଲେ ଯୁବକ ଆରେ କୁହ ତୁମକୁ ନା ଆମର ଗୋଟେ କଥା ମାନିବାକୁ ପଡିବ ଠିକ ଅଛି ହଁ ଆରେ ଏଇ ଜିମା ଆରେ ଆସିଲ ଶୀଘ୍ର ଆସିଲ ଆସୁନ ମୋ ସୁନ୍ଦରୀ ସଖୀ ଆରେ ଏଇ ଜିମା ମତେ ପୁଣି ଡାକିଲ ହାଲୋ ତୁମକୁ ନା ଆମର ଗୋଟେ କଥା ମାନିବାକୁ ପଡିବ ଲ ତୁମର ପୁଣି କଥା ହେଲେ ସଖୀ ନିଶ୍ଚୟ ମାନିବି ହେଲେ ଯୁବକ ଆରେ କୁହ ପାଖକୁ ଟିକେ ଆସ କଣ ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡିବ ହଉ ଠିକ ଅଛି ଆଲୋ ଏ ଜମା ସଖୀ ତୁମକୁ ବି ଆସିବାକୁ ପଡିବ ମ ମତେ ବି ଯିବାକୁ ପଡିବ ହଁ ହଁ ତାହେଲେ ଯାଉଛିଲ ଆସଲେ ଆସ ଆଉ ଟିକିଏ ହଁ ଆଉ ଟିକିଏ ହଁ ମ ଆଉ ଟିକିଏ ଆରେ ତାହେଲେ କୁହ ଆଉ ଟିକିଏ